सर्वयामी एकाय झाल्या भक्तीन आणि माना भूता ते ऐको कामकाज समर्पून पवित्र बलिदाना या गव्यास एकाच ताऱ्या उल्हासून देवा गीता गायन आणि खरगादिया ताने केल्या सरकारा देवरो दिसनीव तुमकां समेस्त म्हज्या मोगाच्या भावानो भयणीनो सांजुदाच्या भक्तिगणो नव्यान सो तो दीस आज आमी आचरण करतना आयच्या दिसा कुटुंबांत शेगुणाचें जिवीत सोम्याची मौल्यां परगट करता सांजूद क्रिस्तचे शेगुण परजळचे नेकेत्र युवा जणांचो शरोती आयच्या दिसा विशेष करून आमी युवा जणां खातीर मागता युवा जण जावन आसात आमच्या समाजाचे बळवंत हातेरां युवा जणांची सगत जर तर बऱ्याक वापरली जाल्यार खंडीत हाचे मुखांतर जायतें बरेंपण समाजीक जाता तेंच युवा जणांची सगत वायटाक पडली जाल्यार जायत्यांच्या नासाकी कारण जाता देखून युवा जण भोव गरजेचे आनी युवा जणां पासून मागचें आमी खंडीत भलायकेचें आनी हक्काचें देखून म्हज्या मोगाच्या भाव भयणीनो आमच्या कुटुंबांत युवा जणां आसात आमच्या फिरगजेंत आसात आमच्या वाड्यांत आसात आमच्या समाजेंत आसात आनी अख्ख्या संवसारांत आसात परगांवांत जायते युवा जणां काम करून आसात गांवांत युवा जणां आसात थोडे शिकप शिकून आसात थोड्याचे शिकप शिकून जालां कामाच्या सोदनेर आसात बरीं कामां नात थोड्यांक प्रायभरती जाल्या लग्नाची जिवीत जिवोवची आशा आसा पूण बरी सैरीक नासतना लग्नाची जिविताची स्वप्नां पडून आसात विविध समस्यांक वळख जाल्ले युवा जण जायते आसात ह्या युवा जणां पासून विशेष करून आमी मागया सगळ्यातच आमी मागूंक जाय अक्रिस्ती युवक युवती जायतीं जाणां आसात ती विविध समस्यांक बली जाल्लीं आसात कस्त नश्टां वळख जाल्लीं आसात ह्या युवा जणांच्या मोतयेंत नाका जाल्ले विकुंकुनो हेरां धर्मविशांत मनस्ताप उपजोवचे बरी राग द्वेष उपजोवचे बरी तांची मोती फाड केल्ल्यो आसात ह्या युवा जणां खातीर विशेष करून आमी मागया युवा जणांची मन क्रिस्ताच्या मना सारकें जावंक नितळ आनी पवित्र जावंक शेगुणाचें जावंक सोमी तांकां आदार करपा दिवं दे म्हण विशेष करून ह्या संदर्भार आमी मागता आसतना आमी मागया विशेष करून अर्ग आनी त्या पासून मिस्तिता फबियानी जेसी मेंडून सदो कतार गरजागो नावार जावच्या खातीर मीस पेटयता किशोर मेनेजस कुवेट अर्गान त्या पासून मीस पेटयता फिलिप नेरी सेरावो ऐसी कॉलोनी मुंबई अर्गान जावन पेटयता एंड्री डिसोजा मुंबई फौस्तीन लिओ डिसोज आनी कुटाम पेरंपल्ली मेरी डिसोजा देरेबैल डिओन जूड अरान्ना किन्नीगोडी प्रत्येक त्या पासून मीस पेटयता नेरी डिसोज आनी कुटाम किरें जेसिंता डिसोज आनी कुटाम किरें बेबी अमेरिया डिसोजा कुवेट बेबी एजाकिया डिसोजा कुवेट मेरी पेरेरा किरें देवादीन सेवरीन आनी गिलबर्ट डिसोजा पासून मीस पेटयता मॅक्सिम डिसोजा सुरतकाल घरच्याल मच्यात पासून मीस पेटयता लुसी पिरेरा पेरमुदे तशेंच रेमेडिया कुटिनो सांजूद वाडो पुलगोत्रेच्या आत्म्या पासून मीस पेटयता लुसी पिरेरा पेरमुदे ह्या सर्विरेत्या पासून आमी मागया आमी समेस्त पासून मागया जे कोण मागता बसेलांचो आसकडून तांचे पासून विशेष करून मागया हे संदर्भार आमी मागया आमचे विगारवार भोवमानादीक बाप मॅथ्यू वास आयच्या फंत्यार सकाळी देवादीन जाला कालच्या दिसा आमचे संगी आसले ते आयच्या दिसा निर्जीव जावन आसात मरण अचानक म्हणले बरी आयले कार्डियाक अटॅक ताका जालें
आनी खंडीत आमी सगळीं दूख पावल्या ताच्या मरणांत बेसपाच्या दिसा ताणें मिसबेटी आसलें पूण देवान ताका पयलें सापून व्हेलें ह्या संदर्भात ताच्या आत्म्या खातीर विशेश करून आमी मागया आनी ताच्या दुखेच कुटुंबाक विशेष करून बुजोवन पाठोवया ताच्या अकालीक मरणा वरवीं ताच्या दोगां भावांक भोव वर्तें दूख जालां खंडीत सुरेस्पोर देव तांकां दूख सुसूंक आदार करपा दिवन दी म्हणी विशेष करून मागया ताच्या मरणाची रीत फाल्यां सकाळीं 10 वरांर आसतली देखून आमी ताचे विशेष करून मागया आनी खंडीत देव ताका ससन विश्व लाभोवन दी म्हूण मागया आतां आमी मिसाचें बलिदान सुरू करया एक घडीभर आमचे दोळे आमी दांपया ह्या मिसाच्या बलिदानांत फावो ते परी वांटो घेवचे खातीर आमकांच आमी आयती करया आमच्या वैयक्तीक गरजो चिजूच्या पांयां थळा दवरया बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कृपा देवाचो मोग आनी पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे आसो कुटुंबाचे शेगणो क्रिस्ताची माऊल्या आमच्या कुटुंबांत जियोंक आमकां आधार म्हणले संदेशा प्रमाणे नियाळ करूंक ह्या मिसाच्या बलिदानांत आमी हांगासर एकत्र जाल्या देवान आमकां सबार देण्यांनी भरल्यांत सबार मौल्यांनी भरल्यांत आनी ते बरे गूण आमी आमच्या कुटुंबांत जियोंक ताणें आमकां दिल्लें हें जिवीत जावन आसा एक मिसाव आमच्या वैयक्तीक जिवनांत आमी आमच्या कुटुंबा जिवितांत आमी ह्या समाजांत जियेत आसतना एक व्यक्ती जावन एक खरो क्रिस्तांव जावन आमी सबार फावटी अशे गूण दुसऱ्यांक दिवंक पेल्याक दिवंक आमी सुकोवन पडल्या आमी देवातावन पयस गेल्या आमी पातक आदारला आमच्यात अंतस्करणाची झडती आमी करया देवातावन बक्षाणे आमी मागून घेवया आनी म्हणया हांव पातकी सर पदवेदार देवाक आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजो गुन्यांव विचारून सांगता मनान चिंतून तोंडान विचारून वायट आदारून आनी बरें सोडून हांवें जायतलीं पातकां केल्यांत हो म्हजो अपराध हो म्हजो अपराध हो म्हजो बोबड अपराध ह्या बसत बघेवन सदां संवकार मरये सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती कर म्हणून प्रार्थना मागता सर पदवेदार देव आमची काकूळट करूं आमची पातकां बगसूं आमकां ससनाच्या जिविता पावो प्रार्थुया देवा आमच्या मोगाळ बापा धर्मदूत सांजूद ता देवा वरवीं तुका वळखूंक तुवें आमकां फावो केली ताच्या मागण्याच्या आधारान चड आनी चड मनशां तुवें धाडलेल्या जेजू क्रिस्ताक भावार्थान मानून घेवन तुका वळखूंक फावो कर आनी अशें अख्खे प्रितमेचेर तुजी पवित्र सभा वाडत वचूं आमच्या सुमया तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुझे सवय पवित्र आत्म्याच्या एकपणांची येता राजवड चलयता ससनाच्या ससना कोयत घराक बरयल्ल्या पत्रांतले वचप हांव स्वता प्रगट करता वय
पूण हे विशयांत ओडीक उलोवंक म्हाका कसलेंच येना. हें काम करचें म्हजो कायदो स्वता प्रगट करिना जायन जाल्यार हांव खरोच निर्भागी. म्हजे स्वंत कुशेन हांव हें काम करता जाल्यार म्हाका मजुरी मेळटी. तरी पूण म्हाका खंयचोय निर्वोग नासतना म्हजे अधीन केल्लें कारबार पळोवन हांव जारी करतां तितलेंच. तशें जाल्ल्यान म्हाका मजुरी खंय आसा. सुवार्थेच्या कामांत सुवार्थ म्हाका दिता त्या हक्काचो हांव पुर्तो उपयोग करिनासतना ती पुंक्याकच हांव प्रगट करतां. हें बागच म्हजी मजुरी. हांव कोणाचोय गुलाम न्ही, तरी जाता तितल्या मनशांक जोडून घेवचे खातीर हांव सक्तांचो गुलाम जावंक पावलां. अस्खत्यांक जोडून घेवचे खातीर अस्खत्या मदें हांव अस्खत जालो. कशेंपणी कर थोड्यांक बचाव करी जय म्हणले खातीर कोणाक कितें हांव जाय तें हांव जालो. हें सगळें स्वार्थे पासत हांव करतां, कित्याक म्हाकाय तातूंत वांटो मेळत जाय म्हूण म्हजो एक भरवोसो. देवाचें उतर हें. देवाचे वडोवकार. तुझी विधी म्हाका शिक सर्वेस पोरा. तुझी विधी म्हाका शिक सर्वेस पोरा. बुदोनकाय आनी समजणी म्हाका दी, कित्याक तुज्या उपादेशांचेर हांव पातयेता न्हय वे. तूं करोस बरो, तूं करताय तें सगळें बरें. तुजी विधी नियमा म्हाका शिक. तुजी विधी नियमा म्हाका शिक सर्वेस पोरा. तुज्या साकराक बसयलाय त्या परमाने. तुजो मोग म्हाका बुजवण आनी दय दी. तुजो मोग जर मेळत तर हांव वाचतलो, कित्याक तुज्या धर्मशास्त्रांत आसा म्हजो आनंद. तुजी विधी नियमा म्हाका शिक सर्वेस पोरा. तुजी विधी नियमा म्हाका शिक सर्वेस पोरा. Alleluia, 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 alleluia. सर्वेस por तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. सामार्का प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुकाय सौम्या. जेजू परत वाटेक लागच्या वेळार एक मनीस ताचे सरशी दबोवन आयलो आनी ताच्या पांयां सरशी दिबी घालून ताचे लागीं विचारूंक लागलो, बऱ्या मेस्त्री, सासणीक जिवीत जडूंक हांवें कितें करी जाय? जेजून ताका जाप दिली, म्हाका बरो कित्याक म्हणटाय? बरो म्हणलो एकलोच देव. उपादेश खंयचे ते तूं जाणाय? जिवेशी मारी नाका, प्रद्वार करी नाका, सोरी नाका, फडसाक्स सांगी नाका, लुकसाण करी नाका, तुज्या आवय बापायक मान दी. तो जाप दिवन म्हणालो, मेस्त्री,
हे सगळे म्हज्या भुरगेपणांतावनूच हांव पाळना आयलां. तवळ झिजून ताचेर मोगान घाल्ली दिश्ट पाटी काडिनासतना म्हळें, तुवें करी जै जाल्लें एक काम मात्र बाकी आसा. वच, तुजें कितें आसा तें वीक आनी मेळ्ळलो दुडू दुर्बळ्यांक वांटून दी. सरकार तुका दिर्वें आसतलें. उपरांत ये आनी म्हजो पाटलाव कर. हें आयकून ताचें तोंड बावलें आनी कंतिश्ट जावन तो फाटीं गेलो, कित्याक ताका यथेश्ट आस्त बदीक आसलें. देवाचें उतर हे वाकणी तुका क्रिस्ता. एक कुटुंब जावन बाबा आमी जमल्या, एकाच ताळ्यान तुका गितां गाता, एकाच काळजान तुजो मोग करता, एकवटान जियोंक अत्रेकता. कथार गायलां, आयकलां न्ही? वय कुटुंब देवान आमकां दिल्लें वर्तें बेसांव. देवान आमकां एका कुटुंबांत जियोंक फावो केला आनी आमी हर एकली कुटुंबांतावन उपजताव, कुटुंबांतावन येताव, कुटुंबांत जियेताव. आमचे कश्ट दूख कुटुंबांत आमी वांटून घेताव आनी माया मोगान जियोंक प्रयत्न करता. एक कुटुंब तें बरें कुटुंब जाय तर तें कुटुंब बऱ्या गुण्यांनी बरस जाय, बऱ्या मौल्यांनी बरस जाय. आनी त्या कुटुंबांत जियोवचे ते सांदे, त्या सांद्यातय ते बरे गुण आसा करी जाय. आनी हे बरे गुण आमी एका मार्गदर्शक व्यक्ती थावन आमी ते शिकत जाय. आमी क्रिस्तांवां, आमी कातोलिकां, आमकां मार्गदर्शक व्यक्ती एकलोच बरो म्हणचो तो एकलोच तो जावन आसा देव. ग्रेस्त मनीस जेजू लागीं आयलो, बऱ्या मेस्त्री म्हणालो, सासणीक जिवीत आपणावंक हांवें कितें करी जाय. जेजून ताका सांगलें, बरो म्हणलो एकलोच तो देव. देवान तें बरेंपण म्हाका दिलां, देवान तें बरेंपण तुमकां आनी म्हाका दिलां आनी तें बरेंपण बरें मन हांवें दाखयलें म्हण जाल्यार खंडीत जावन म्हज्या जिवनाक अर्थ आसा, हांव बरो जातलो. खंय थावन आमकां हें बरेंपण लाभता. आमी आमच्या 4 दिसांच्या ह्या संवसारांत आमचें जिवीत, आमची कुटुंब, आमची समाज बरें करूंक प्रयत्न करता. कोलोसेकारांक बरयल्लें पत्र अध्याय 3 आवाज स्वर 12 तावन 18 आमी आयकता. देवान विंचून काडलेली तुमी पवित्र आनी ताका मोगाची. देखून कणवाळायेचे, दयाळायेचे, दिनपणाचे, मोवाळायेचे आनी सस्निकायेचे काळीज तुमकां आसूंक जाय. एकामेकाक सोसून व्हरा आनी एकामेकाक दुरसोंक कारण आसा तरी एकामेकाक बक्षिया. तुमी दितात तें बोगसाणें सोमयान तुमकां दिलां त्या बोगसाण्या परी जावं. पूण ह्या सर्व शेगुणां प्रास, बऱ्या गुणां प्रास चड तुमचे थंय आसूंक जाय. मोग, मोग हे शेगूण संपूर्ण करता आनी ते एकवटायता. क्रिस्ताचें समाधान तुमच्या काळजांनी राज करूं.
एक कुडीचे सांदे तुम्ही जल्ल्यान त्या समाधानान तुमकां आपोवणें मेळ्ळां. ह्या शिवाय उपकारी मनाची तुम्ही जाया. क्रिस्ताचें उतर तुमच्या काळजांनी उंदंड बरोवन आसूं खरे जाणवायेन एकामेका शिकया आनी बुधबाळ सांगा. उतरान जावं करणेन जावं जे कितें तुमी करतात तें सकड सोम्या जेजूचे नांवी करा. ताचे मारिफात देवा बापाक अर्गां दिया. बरेचशे गुण आमी आयकले आनी ते जियोंक आमी प्रयत्न करता. आमी ह्या संवसारांत जियेत आसतना आमी आमच्या कुटुंबांत जियेत आसतना आमी कन्नडांत आयकल्ली ह्या सांगची ती गाद मनेये मोदला पाठशाले ताईये मोदला गुरू. देव आमकां दिसना पूण देवाचें प्रतिरूप जावन आमी उपजल्ली ती वडिलां आमकां ते शेगूण ते बरे गुण शिकयतात. तांचे तावन ते बरे गुण आपणायल्ली आमी समाजेंत परजळटा. आमी साबार तरांचे बिरुद आपणायता आनी समाजेंत आमी वर्ती जाता. हें देवान आमकां दिवचें वर्तें देणें. देखून आमकां दिल्ल्या त्या वडिलां खातीर आवय बापाय खातीर आमी देवाक अर्गां दीत जाय. आमी ह्या संवसारांत जियेत आसतना आमी स्मार्ट जावंक प्रयत्न करता. ह्या स्मार्ट संवसारांत जियेत आसतना हर एक स्मार्ट संगती आमकां पळोवंक मेळटात. ऑडियो व्हिडिओ ऑडियो विज्युअल आमकां पळोवंक मेळटा. आमकां धाकटी आसतना काली सांगिल्ले उतरां आमच्या मालगड्यांनी सांगिल्ली आमकां पुरो आसली. पूण आतांच्या काळार आमी कितें पळयता तें आमी चड शिकता. तातूंत आमी चड शिकता. आनी आमी आमची वडिलां कितें करतात कितें उलयतात तें आमी पळयता आनी त्याच प्रमाणे आमी जियोंक ह्या समाजेंत जियोंक प्रयत्न करता. देखून एक बरी देख गरजेची. एक एकवटीत कुटुंब सांगाता बरें कुटुंब रुथा करी जाय तर आमी बरी देख एकामेका दी जाय. त्या मात्र कुटुंब सांगाता रावोंक शकतलें. वय आमी आमच्या भुरग्यांक ट्युशनां धरता. ही देख शिक जाय तर आमी साबार फावटी सांगचें आसा आमी इस्कॉलाक लाखा कडल्यान फीस भरल्यात. आयतारा त्या भुरग्याक दोतोणीक धाडूंक फुरसत ना. आमी आमच्या घरांनी ह्या क्रिस्माच्या ह्या कुंभाराच्या दोतोणीक आयताराच्या दोतोणीक धाडूंक तांकां वेळ ना. तांणी ट्युशनाक वचत जाय. ही गरजेंत आमी कितेंच आमकां शिकोवंक मेळना. आमच्या भुरग्यांक कितें शिकोवंक मेळना. ताच्या की चड ट्युशन क्लासीर आमी तांकां शिकोवंक मेळटा. आमी ती आनीक स्मार्ट जातात. असली साबार गणितां आमच्या कुटुंबांनी आमकां पळोवंक मेळटात. पूण आमच्या वडिलां तावन आमच्या मालगड्यान तावन आमकां शिकोवंक मेळची ती माऊल्यां. देवा तावन आमकां शिकोवंक मेळचे ते शेगूण बरे गुण आमी आपणायले तर खंडीत आमची कुटुंबां जिवाळ उरतलीं. ती नेकेत्रां जावंक पावतलीं उजवाड दिवंक शकतलीं. आमची कुटुंबांनी नदर घाली तर आमची कुटुंबां ल्हान जाल्यांत न्यूक्लियर फॅमिलीज म्हणटा आमी. पप्पा मम्मी आनी एक भुरगें एक या दोगां भुरगीं. माय या आबाक त्या घरांत अवकाश ना. या तांच्या उतरांक मान ना जाला. मालगड्यांच्या उतरांक अवकाश ना जाला. भुरगींच आमचें आस्त आनी त्या भुरग्यां खातीर आमी वडिलां दीस रात घडटा आनी आमी त्या भुरग्यांक जाय जाल्लें दिता. ह्या स्वतंत्र देशांत आमी ह्या संवसारांत आमी जियेत आसतना फ्रीडम ऑफ चॉयस आमी तांकां बऱ्यांतलें बरें विंसूंक अवकाश दिता. तांणी विसारल्लें आमी तांकां दिता. तांकां गरजेचें कितें आमी दिना. तांकां
आमी देवाची आस्त करया आमची भुरगीं देवान दिल्लें आमकां दिल्लें तें वर्तें देणें म्हणून चिंतून आमी ताका देवाची आस्त करया देवाची वळख दिवया देवाची मौल्यां आमी तांकां दिवया आमी एका आमच्या कुटुंबादाराक या भावा भयणीक काजर करता आसतना मालगड्यांनी सांगची उतरां सकयल दवरल्यार मूय व्हरता वयर दवरल्यार कावळो व्हरता म्हणून मोगान ताका आमी सांबाळला ताका कश्ट कितें म्हूण कळीत नात देखून तें चेडू या ताच्या पती या पत्नीचे घरा वता आसतना कश्ट कितें म्हणून या दूख कितें म्हणून या कुटुंबांत आसचें तें चड उणें कितें म्हणून समजनातली थंय थावन फाटीं येतात डिवोर्स आमच्या समाजींत आमच्या क्रिस्तांव कुटुंबांत आमकां पळोवंक मेळटा ना समजणी स्वार्थ मनोभाव हगे मोसोर आमच्या कुटुंबांनी आमकां पळोवंक मेळटा देखून आमी बरी दीक दिवची गरजेची आनी बरी मौल्यां क्रिस्तान ताच्या जिवितांत कश्ट सोंसले आनी बरें सबार केलें तें आमी आमच्या भुरग्यांक दिजय देखून वेळ बदलला काळ बदलला आमी नियाळच्या उतरांचो अर्थ समजूंचो वेळ आयला पर्सनलायज आवर फेथ म्हणटा आमी उलोवच्या त्या उतरांचो अर्थ समजूंचो वेळ आयला मम्मी डॅडी पुता माई आबा म्हणटना तांणी केल्ल्या त्या मोगाचो त्या त्यागाचो त्या साग्रिफिसाचो उगडास आमकां येजय त्या दळा मात्र आमी एका कुटुंबांत एकवटीत रावोंक आमकां सलीसायचें जातलें ल्हानपणांत थावन आमी आमच्या कुटुंबांत थावन शिकिल्लीं ती मौल्यां नियाळिल्ले ते मिस्तेर ह्या गांवची ती कथारां सांगची ती मागणी ह्या उतरांचो अर्थ समजोवचो अर्थ कणकाण घेवचो वेळ आयला आनी जर तर आमी तो अर्थ नियाळलो तर आमी आमचो कणकाण गेलो तर खंडीत जावन आमच्या जिवनाक अर्थ आसतलें आमी आमच्या भावार्थांत कितली दृढ आसांव म्हूण पळोवचो वेळ आयला समजून घेवचो वेळ आयला आनी ह्या आधुनीक काळार आमकां भावार्थ्यांक आमकां क्रिस्तांवांक आमकां कातोलिकांक दगदोणी तयार आसा आमी आमच्या भुरग्यांक दायज म्हणून घेतलां तर आमी आमच्या भुरग्यांक इसारलें आमी दितां तर बऱ्यांतलें बरें दितां तर खंडीत जावन थोड्याच दिसांनी त्या भुरग्यां खातीर आमी आमचो भावार्थ सांडचो वेळ येतलो जेजू मोरी जुजे कित्या खातीर आमी एका देवाचो पाटलाव करी जाय कित्या खातीर आमी सांता भक्तांक मान करी जाय तांची देख घेय जाय म्हणून समजोवचो वेळ आयला आनी अकरेक हांव कोण हांव खंय थावन आयिल्लो हांव कोणा खातीर जियेतां म्हजे थंय आसची ती मौल्यां कसली म्हणून समजोवचो वेळ आयला तेदळा मात्र म्हज्या ह्या क्रिस्ती जिणेक अर्थ आसा म्हज्या ह्या भावार्थी जिणेक अर्थ मेळटलो एक फामाद बरयणार अशें म्हणटा आमी कितलीं वर्सां जियेल्या तें गरजेचें न्ही पूण आमी कशें जियेता तें गरजेचें एक कंथार आमी आयकलां सोंग पुरो खंयसर थावन तूं आयिल्लोय कोणे तुका रचलो चिंतून पळय बाबा चिंतून पळय चिंतून पळय भयणी चिंतून पळय आमी चिंतून पळोवचो वेळ घडी आमकां आयल्या मोगाच्या भावांनो आनी भयणीनो आयचें पयलें वाचप आमी आयकलें कोरिंतकारांक बरयल्ल्या पत्रांत थावन घेतिल्लें तें वाचप सांत पावल उल्लेखून सांगता आमचें मिसाव देवान आमकां दिल्लें तें बेसाव आमचें मिसाव आमी देवाचें तेसाव जावन परिवर्तन करूंक आसा जावं पुरो एक आवय जावं पुरो बापूय जावन एक धार्मीक जावन एक वडील जावन एक मार्गदर्शक व्यक्ती जावन देवान म्हाका हें मिसाव दिलां आनी खंडीत जावन तें मिसाव हांवें संपूर्ण करूंक आसा कितले दीस हांव जियेतां तें गरजेचें न्ही खंडीत जावन तो बेसांवांनी तो आमकां भरतलो आयच्या शुभ वार्तेंत आमी आयकलीं तीं उतरां
ग्रिस्त मनीस दरबस्त ताचे तें आसलें तो संतुष्ट नातरलो ताच्या जिवितांत आनी तो जेजू लागीं येता आनी म्हणटा बऱ्या मेस्त्री सासनीक जिवीत आपणावंक हांवें कितें करी जाय ताचे सगळें बायोडेटा हाडून जेजू लागीं तो येता आनी ताचे बायोडेटा जेजूक दाखयता हांवें हें केलां हांव हें शिकलां हांवें तें केलां पूण जेजू म्हणटा बरो म्हणलो एकलोच आनी की तुका बरेंपण आपणाय जाय म्हण जाल्यार एक मात्र बाकी उरलां तें जावन आसा तुजी आसली ती आस्त तूं ग्रेस्त जावन आसाय ती ग्रेस्त काय देवान दिल्ली तुजी ती आस्त कितें आसा तें वीक आनी दुबळ्यांक वांट आनी देव म्हजो पाटलाव कर देवान आमकां सुरवेर तावन आतां पर्यंत दिल्ले दोनूच उपादेश देका देवाचो मोग कर आनी तुज्या पेल्याचो मोग कर हर एक उपादेश हर एक देवाचें उतर आमकां हेंच दाखोवन दिता देवाचो मोग आनी पेल्याचो मोग देवाचें प्रतिरूप आमच्या पेल्यातय आमी पळयलें म्हण जाल्यार खंडीत जावन पेल्यातय आमी देवाक पळयतल्या वय देवान दिल्ली केल्ली ती एक तिदवणी आज आमच्या भुरग्यां खातीर आज आमच्या कुटुंबदारां खातीर आज आमच्या युवा जाणां खातीर एक भोव आपुरबायेचें लिसांव ह्या देवाच्या उतरांत आमी काणगेवी येता कितें म्हळ्यार देवान दिल्ली ती तिदवणी स्विकार करिनासतना ना कुशेन तो तरणाटो ग्रेस्त मनीस पाटी वेता ताका कितें जाता म्हूण आमकां कळीत ना आज आमच्या वडिलांनी पप्पा मम्मीन आमकां सांगली ती उतरां दिल्ली ती तिदवणी आमच्या वडिलांनी ह्या इगर्ज मातेन आमकां दिल्ली ती आमकां दाखोवन दिल्ली ती सूख आमकां भोव डिप्रेशनाक घालता आमी कुटुंब सांडून वेता आमच्या युवा जाणांची परिस्थिती अशी जाल्या आज पप्पा मम्मीन सांगिल्लें कुटुंबदारान सांगिल्लें तें आयकूंक नाका म्हणून आमी कुटुंब सांडून वेता आमच्यात जल्मदातारांक आमी कोनशा उडयता तांकां मानान लेखिना इगर्जेंत आमकां क्रिस्ताची मौल्यां आयकूंक मेळ्ळी म्हूण जाल्यार आमकां ती आयकूंक नाकात आमी इगर्ज सांडून वेता आमी भावार्थ सांडटा आमी पयस वेता त्या वेचित पुताक जाल्ली ती परिस्थिती खंडीत जावन आमची जातली तो पूत ताचें आसलें तें आपणायता वेता ताचे इश्टां सांगाता संतोष पावता आनी एक वेळ घडी असली येतली की आमी परत चिंचें सबार आमची युवा जाणां अशेंच करतात कुटुंबांतावन पयस वेतात देवातावन पयस वेतात देवान दिल्लें म्हणून विसरतात आनी आपणाचेंच म्हणून ती जियेतात या जीवघात करतात आनी कितें वायट आदारतात देवातावन पयस वेतात म्हणजे आतां जिवनांत घडलें हे घडीत एक युवा जण ताची पप्पा मम्मी म्हज्या लागीं येतात आनी म्हणटात फादर म्हज्या पुताक 12th क्लासींत 12वेंत तो आसा PUC तो करन आसा एग्जाम आसा पूण तो ताच्या एका चेडवाच्या मोगार तो पडला आनी त्या चेडवान ताका मोस केलो म्हणून ताणें ताचो हात कातरला आनी ताका हांवें आतां आस्पत्रेंत व्हेलां म्हाका कोण म्हणी कावन्सिलिंगाक आसल्यार सांगा म्हणून पूण त्या कुटुंबाची म्हाका वळख आसली हांवें तांकां दिल्ली सवाप एकच ताका कावन्सिलिंगाक व्हरनाकात कित्याक म्हळ्यार सुमार वेळ काण घेता ताका मोगाची गरज आसा त्या तुज्या पुताक मोगाची गरज आसा त्या तुज्या पुताक कोण म्हणी ताका पसंद करतलो ताका समजणी सांगतलो कोण म्हणी आसा म्हण जाल्यार ताचे लागीं तुमी आपोवन व्हरा बेगीनच तो समजून घेतलो आनी बरो जातलो आनी तो युवा जण हांव ताका बऱ्यान वळखतलो आनी त्या आवय म्हणाली फादर तुमीच ताका समजोवंक शकतात कित्याक म्हळ्यार तो चड जावन मिसाक येना तो क्रिज्माच्या दोतोणीक येतलो थंयसर क्रिज्म जावन तो फाटीं गेलो ताच्या उपरांत तो इगर्जीक येवना सक्रामेंताक येवना ताणें आपणावनात पूण त्या तुज्या पुताक म्हजे लागीं धाड म्हळें हांव ताचे लागीं उलयलो आनी ताका उलयता आसतना हांवें थोडीं सवालां केलीं आनी ताका विचारलें तुज्या हाताक कितें जाल्लें म्हणून ना फादर
थोड्या वेळा उपरांत ताणें म्हाका सांगलें ना म्हज्या इश्टिणेन म्हज्या गर्लफ्रेंडान म्हाका डिच केलें म्हाका मोस केलो म्हणालो. हांवें म्हळें कोणें पसंद केल्लें? ताणें गी तुवें. ताणें म्हाका पसंद केल्लें फादर आनी तुजे सांगाता रावता म्हूण ताणें म्हाका बसायिल्लें पूण ते म्हज्या सांगाता आज ना म्हाका बेजाराय भोगता देखून हांवें अशें केलें. हांवें ताका दिल्ली जाप वय म्हज्या मोगाच्या भावा तुज्या जिवनांत तुजे बरेशे गूण तूं आपणाय बरे गूण तूं आपणाय. आतां तो सेकंड PUCंत आसाय तुवें शिकप आपणावची जाणवाय आपणावचो वेळ हो. तुवें हात कातरन जीव घात करन एका करेक्शना खातीर तूं पाड जालोय तर तूं सगळें सासल्लें होगडायताय आनी तुजेर पातयेणी दवरल्ल्यांक तूं निराश करताय. देखून बरे गूण बरेशे गूण बरी मौल्यां तूं आपणाय. एक न्हय साबार जाणां तुजे लागीं येतलीं आनी तुका तांची फ्रेंड्स करूंक शकतलीं. तो फाटीं वेता आनी हे लिसांव भोव आपुरबायेन तो नियाळता वय फादर अशें केल्यार बरें खंडीत म्हज्या जिवनांत म्हणटा. अशेंच आमच्या कुटुंबांत ही घडटा. कोणेय आमकां करेक्शन या कितेंय केलें म्हण जाल्यार आमकां मोस केलो म्हण जाल्यार आमी वेताव जीव घात करता आमी आसल्लें होगडायता आमी पयस वेता मनशां सैमत नाका म्हण जियेता. देवान आमचो मोग केला तो आमचो मोग करता तो आमकां वळखता तो आमकां सांबाळटा तो ताच्या बेसांवांनी बरोवंक तयार आसा. त्या देवा लागीं वचोंक आमकां आमी तयार आसा गी. ताची मौल्यां आमकां जडायेची जातात कश्टाची जातात. आज चवथो दीस नोवेनाचो चवथो दीस जुदाच्या ह्या नोवेनाक आमी हांगासर आयल्या. एक सांत अनभवार्थ्यांक बोरवोस सांडिल्ल्यांक दुखेस्तांक पिडेस्तांक बोरवोशान बरसो एक सांत आमचे मुखार आसा. या सांताचे या वेगवेगळ्या सांतांची आमी देख आमी गैजय आनी खंडीत जावन क्रिस्ताचो मोग परजळचे नेकेत्र तो जालो ताच्या जिवनांत. अशेंच सांतांचें जिवन आमी पळयता. खंडीत जावन देवान आमकां बेसावांनी भरला देवान आमकां देण्यांनी भरला देवान आमकां ताच्या शेगुणांनी भरला. ते शेगूण आमी लिपोवन दवरता गी या ते परजळयता उजवाड दिवंक शकता. कोणेय आमकां एक सूख दाखोवन दिली तर आमी आमच्या कुटुंबांतावन देवातावन पयस जावच्या की उरली साबार देणी आसात जावंक पुरो हांसोवंक देवान आमकां दिल्लें एक देणें. कुमक करूंक देवान आमकां दिल्लें देणें. शांतीन रावचें समाधानान म्हज्या कुटुंबांत रावचें देवान आमकां दिल्लें एक देणें. या बरेशे गूण बरे गूण आमकां दिल्यात ते आमी वापरया. एक बरें कुटुंब रुता करया एक बरें फिरगज कुटुंब रुता करया. फिलिपिकारांक बरयल्लें पत्र अध्याय 4:9 अशें म्हणटा म्हजे लागचें तुमी कितें शिकल्यात वा घेतलां आयकलां आनी पळयलां तें तुमी पाळूंक फुडें सरा. समाधान दिता तो देव तुमचे सोबे आसतलो. जे आमी क्रिस्तांतावन शिकल्ल्या आमच्या वडिलांतावन शिकल्ल्या कितें कितें पळयलां जें कितें आयकलां तें आमी वांटून घेवया. खंडीत जावन देव आमकां बेसावांनी भरतलो. आमी कितलें दिता ताच्या की वर्त्या मापान देव आमकां दितलो ताच्या बेसावांनी भरतलो. म्हणण्यो अध्याय 20:8 आवस्वर 20:7 अशें म्हणटा जो दुबळ्यांक दिता ताका उणें पडचें ना पूण जो आपले दोळे दमता ताचेर भरपूर शिराप पडतलो. देखून जेजून त्या ग्रेस्त मनशाचेर काकुळतीची दीस घाली. जेजू आमचे थंय काकुळतीची मोगाची दीस घालता आमकां ताच्या बेसावांनी भरता. आमकांय तेंच करूंक ताणें आपणें दिलां. आमचें तें आसा तें बरें मन बरेंपण आमी दुसऱ्यांक दिवया. पयल्या थंय जेजूक पळयया देवाक पळयवया आमचे दोळे उक्ते करया आनी खंडीत जावन रूस दिवचे मीठ आमी जावया उजवाड दिवची नेकेत्रां आमी जावया म्हणून देवाची कृपा आमी मागून घेवया. आमेन. सर्व सांची मोगाल बाबा
इथे तुवें दिले आमकां ह्या बलिदाना तुवें दिल्या म्हज्या भाव भयणीनो म्हजें आनी तुमचें बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानता तसलें जावंक म्हण मागात. तुमच्या तंत्रे बलिदान आपल्या मनाकनी महिमेक आमच्या नक्क्या भविष्य बेशादावाक सर्वेश्वर मानून घेऊ. सर्वेस्परा भगवंत धर्मतांसा जुदान आपणाक आपयलेल्या जेजूच्या मोगान बरोवन ताची सोडवण परगटूंक संतोषान आपलो जीव करसिलो आनी रगत वारायलें. तेच सोडवण आमच्या काळजान मनशांक कळीत करूंक आमी तुका आतां भेटयता. त्या आमच्या सोडवणेच्या बलिदाना वरवीं आमकां उर्बा आनी बोळ दी. क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो. आमची काळजां उबारुया. सर्वेस्पराक आमच्या देवा दीन वासुया. सर्वेस्परा पवित्र बापा सर्व पदवेदार आणि ससनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व थंय आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीचो आनी आमच्या फायद्याचो. तुझी पवित्र सभा पवित्रायेची खुणा जावन ह्या संवसारान सदां उरच्याक आनी सर्गींची शिकवण सगळ्या मनशांक परगट करच्याक तुवें ती धर्मदूतांचे बुनादीर धीर आनी गट बांदून दवरल्याय. देखून आतां विश्वासान आनी व्हडा मोगान निरंतरी आमी तुजी कीर्तन करता आनी सर्गींच्या दरबारान सांगाती संतोषान तुजी स्तुती गायता. दरबाराचो सर्वेस्पर सदानी संसार भरला तुझ्या वैभवा. भोसगी तुका जय, भोसगी तुका जय, भोसगी तुका जय. सर्वेस्पराचे नावी दादा का जय जय. भोसगी तुका जय, भोसगी तुका जय, भोसगी तुका जय. बाबा करोस तू पवित्र तुझ सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता. जावन ती आमकां आमच्या समिया जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आपले कुशेन कश्ट मरण ससूंक वेचादी ताणें गुंडो घेतलो. तुका दिन वासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें तुमी समेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पोवची. तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सासणीक कराराचें हें रगत पातकांचें बोगसाणें मेळच्याक तुमचे पसत आनी समेस्त मनशा पसत तें वारवतलें. हे म्हज्या उगडा साक करात. भावार्थ सोगूट परगटुया. स्वामी जेजू मेलो, जेजू जीवन झाला, जेजू नव्यान येतलो, जेजू
बापा जेजूच्या मरणाचो आणि पुनर्जीवनपणाचो आम्ही भक्तीपणे उगडास करता आणि हो जिबिताचो वुंडो आणि ही सडवणीची काल्स तुका समर्पिता तुझे मुखार येवंक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केली देखून आमी तुका दिन वाजता आणि जेजूची कूड आणि रगत सेवतेल्या आम्हा समेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हणून आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा आख्या प्रतिमेचेर विस्तारलेले तुझ्या पवित्र सभे सुकडास करे आणि फ्रांस आमच्या भगेन पप्पा पीटर पॉल आमच्या गोळे पप्पा आणि सगळे याजकी वर्गा बराबर तेका प्रतिमगान वाडे. पुनर्जीवनपणाचो बरो सोदूर मेल्यांत ते आमच्या भाव भयणीची काकूळट करे. तांकां तुजी स्थगती नंतर रेल्ल्या समेस्तांक तुजे बरजळीत मुखामळ पळोवंक फावो करे. आम्हा समेस्ताची दया कर म्हूण आमी मागता. ओंकार मर्या देवाच्या माया संगती तिचो पती भाग्यवान जुजय भाग्यवान धर्मदूता भाग्यवान जुतात देवानी सर्व कडी तुका मानवल्यान ते सगळे भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो करी. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणांत सरपदवेदार बापा सर्वंदनांनी वैभव तुका ससनाच्या ससना. बरो म्हणलो एकलोच तो जावन आसा आमच्या सर्गींचो बाप. त्याच बापाक उलो मारया आमकां आमच्या जिवितांत तसो देव शेगुणांनी बरोवन दी बऱ्या मौल्यांनी बरोवन दी म्हणून ताची कृपा आमी मागून घेवया. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येव तुजी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळ्ळेन पडोवन दिव नाका पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेस्परा सर्व वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सर्वस्राय आमकां दी. सर्गींचे बाग आनी आमच्या सडवंदारा जेजू क्रिस्ताचें येणें बरबोशान अत्रेकतेल्याक आमकां तुजे उदार काकुळतीन सर्व पातकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटय. सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतांक म्हळें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दीस घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तूं जियेताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. सोम्याची शांती सदांकाल तुमचे सोबे आसूं. तुमचे सोबे आसूं. एकामेका शांती आमी वांटून घेवया. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमची काकुळट कर. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमची काकुळट कर. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. ही जावन आसा देवाची शिळी संसाराचे पाप करता ती. ताच्या शेगुणांनी बरोवन आमकां जिवाळ करूंक तयार आसा ती. ह्या शेळयेच्या जेवणाक आपयल्यान ती सुभागी. सुम्या तुजे बापाका फावना पुंच्या उतरांस म्हाका भलायकी मेळटली. मगळ बाबडीनो क्रिस्त प्रसादाचो वेडवो जेजूचे मास उंड्यार रुपी सेवंक वेता. हे संदर्भार भक्तीन कुमगार आमी सेवंक तुमकां उलो दिता. दावात वयर उजवात पंदा दवन कुमगार आमी सेवसो चिमटेंत कुमगार सेवसो न्ही ओसो वा ओसो कुमगार सेवसो न्ही. कुमगार दिल्या उपरांत तेंच तुमी भक्तीन स्विकार करा. उपरांत तुमच्या जाग्यार वसा. कुमगार सेवल्या उपरांत एक दिश्ट तुमच्या हाताचेर घाला. ल्हान कुमगाराचे कुडके आसात तर ते सकला पडनातल्या बरी सत्राय सांबाळा. कुमगार येताना मास्क निसरून तुमी येवचे. भक्तीन तुमगे कुमगार सेवसो.
सगी सोदी सोम्या आमकां आयच्या दिसा यात्रिकांनी सजावन आसा बसयल्या गांवा पयान करता तुझ्या दारार पातयता तुझी ससाय मागता यात्रिकांनी सजावन आसा बसयल्या गांवा पयान करता तुझ्या दारार पातयता तुझी ससाय मागता सोम्या आमी समेस्या दी तुवेशे आमकां होस्टोन सलवण गेल्या वास्ता लाभय शांती आता यात्रिकांनी सजावन आसा बसयल्या गांवा पयान करता तुझ्या दारार पातयता तुझी ससाय मागता प्रार्थया भौमगाळ बापा भगवंत जुदता देवाच्या जैतेवंत मरणापासत या नोवेनाच्या दिसा या संस्कार आम्ही संभ्रमला तांतून घेतल्या तुझ्या पुताच्या महिमेवंत कुडी रक्ता वरवीं तुझ्या पवित्र आत्म्यान आमकां बर आणि ताचे भाशेन मरा पर्यंत तुझ्या मोगांत आणि सेवेंत आमकां तीर करून दवर या मी मागता तुझ्या पुता जेजूचे नाव आमेन. मोगळ भावनो भयणीनो सांजुदाच्या भक्तिकानो नव्यानाच्या 4थ्या दिसा ह्या पुंतळाक येवन नव्यानाचे मीस पटयलेल्या तुमकां समेस्तांकय हांव अभिनंदन पटयता देवाचे आशिर्वाद मागता माध्यम मुखांतर हे नव्यानाचे मीस पटयतल्या समेस्त भक्तिकांकय देव बरें करूं अभिनंदन देवाची भरपूर आशिर्वादां तुमचेर मागता. हेच्या दिसा सोनियाळ कुटुंबांत शेगुणाचें जिवीत सोम्याची मौल्यां परगट करता सांजूद क्रिस्ताचे शेगूण परजळचे नेकेत्र युवजनोत्सव शरती म्हणून संदेश पासारन भोवपुरबायाचें देवाचें उतर परगट करन आमचे खातीर विशेष करून मागलेले जावन आसात. मनादी बाप प्रवीण आरान्ना यस्वेडी कितें दमस्कट्टे दिन तावन हांगासर येवन हे मिसाचें बलिदान तांणी भेटयलां तांचो मनपूर्वक उपकार बावडता देवाची भरपूर आशिर्वादां तांचेर मागता. बाप प्रवीण तुमकां देव बरें करूं. आज विशेष करून आमी युवजनां खातीर मागता प्रतिरितीन आमच्या कुटुंबांत आशिल्ल्या तशेंच आमच्या घरांनी आमच्या कुटुंबांनी तशेंच परगांवांत विविध कस्ता संकस्तां वळख जाल्ल्या सर्व येवजणां खातीर विशेष करून मागया. फाल्यां 905 दीस कुटुंबांत मोग आनी मागणें लग्न जिवीत असो संतोसो सांजूद दादल्या बायलेच्या मोगाचो माजतदार म्हणले विशीं आमी फाल्यांसर हांगासर नियाळटल्या आनी काजरी जोड्यां खातीर विशेष करून आमी मागतल्या. फाल्यांचे मीस नोवेन आनी आराधन चलोवन वतात. मनादी बाप मायकल मस्करिनस कटील फिरगजेचे विगार. फाल्यांच्या दिसा मीस इल्ली बदलावण आसा.
पल्या 10 वरार आमचो विगारवार देवादीन मॅथ्यूवास ताच्या मरणाची रीत आसतली जाल्ल्यान पल्या नोवेनाची मीस सकाळी 8 वरार दवरला. सकाळी 8 वरार उडास दवरा. पल्या नोवेनाचे मीस सकाळी 8 वरार 8 तावन पावणे 10 वरां पर्यंत आसतले. उपरांत आमी मरणाक किन्नेगोडी वेतल्या. देखून ही मोठी मांडावळ फाल्यांच्या दिसा खातीर मात्र आमी केल्या. कित्याक आमच्या वारड्याचे विगारवार आनी आमच्या मोगाचे आनी हांव उडपींत तांचो विगार थंय म्हजे विगार जावन आसले. हांव सहाय्यक विगार जावन आसलो आनी आमच्या वारड्याचे विगारवार जाल्ल्यान फाल्यां मीस सकाळी थंयसर मरणाचे 10 वरां दवरल्यान ही मोठी बदलावण आमी हांगासर केल्या. देखून कळनासतना तुमी 4थ्या दिसाच्या नोवेनाक आयल्यात. 5व्या दिसाच्या नोवेनाक तुमकां येवंक उलो दिता. सकाळी 8 वरार तुमी हांगासर येवचें आनी खंडीत आमी तुमचे खातीर विशेश करून मागता. काजेरी जोड्यां खातीर मागता. काजेरी जोड्यां मदें एकवट माया मोगून आंतर मनस्तप आसा तर सर्व संपूर्ण रितीन इत्यार्थ जावच्याक माया मोगांची येवच्या दिशेन काजेरी जोड्यां खातीर विशेष करून मागतले. हांव व्हड संख्येन पल्या नोवेनांत वांटिली जावंक तुमकां आपोवणें दिता. तशेंच येवच्या फाल्यां सांजेर 4 वरार हांगा आयताराचे मीस सणाचे बरीस आसा. येवचो आयतार कुंपरीचो आयतार त्या दिसा मीस सकाळी 8 वरार मिसा उपरांत नोवेना उपरांत सक्रामेंताचें आराधन आसा. ही रीत चलोवन व्हरता मनादी बाप अनिल फर्नांडीस डिवायन कॉल रिट्रीट सेंटर मुलकी थंयसावन हांगासर येतले. ह्या मिसांत नोवेनांत आराधनांत वांटिली जावंक तुमकां मोगाचें आपोवणें दिता. येवच्या बुधवारा सांजेर 6 वरार बेस्पाचें मीस. येवचो ब्रेस्तार फेस्ताचो दीस सकाळी 8 वरार फेस्ताचें सादें मीस आनी येवच्या ब्रेस्तारा सकाळी 10 वरार फेस्ताचें संभ्रमीक मीस. हे मिसाचें बलिदान पेटयतात आमच्या दिसचे विगार जनरल भोवमानादीक मॅक्सिम नोरोना बाप. व्हडा संख्येन ह्या मिसाच्या बलिदानान वांटिली जावंक तुमकां आपोवणें दिता. फेस्ता बाबतीं मुद्दोमो आनी तुमची दिवंक आसा तर वेळार तुमी ऑफिसांत दिवची. फेस्ता बाबतीं मिसांय तुमी ऑफिसांत दिवची. तशेंच नोवेनाच्या दिसांनी मिसांत दिवंक जाय तर वेळार तुमी ऑफिसांत दिया. फेस्ता बाबतीं पिरचेंत रावंक तुमकां उलो दिता. सादी पिरचेंत 1000, फेस्त पिरचेंत रुपये 5000, प्रधान पिरचेंत रुपये 25000 दिवन फेस्ता बाबतीं कुमो करूंक उलो दिता. तशेंच ह्या पुंतळांत जायते बरेपण आमकां फोव जाला. मागलो उपकार मेळ्ळा तसो उपकार जावन फुल्ली फुलाची पाकळी दिवन ह्या फेस्ता संदर्भात कुमो करूंक तुमकां आमी आपोवणें दिता. माध्यम मुखांतर मिसाचें बलिदान भेटोवन नवेन करतल्या फेस्ताचरण करतल्या सरभक्तिकांकी मोगाचें आपोवणें दिता. फुल्ली फुलाची पाकळी हांगासर दाखयलेल्या अकावंट नंबराक फेस्ताच्या अकावंट नंबराक धाडून सहकार दिवंक तुमकां आमी उलो दिता. थंयसर हांगासर फोन नंबरां आमी कणसयता. त्या फोन नंबराक तुमी फोन करना जोगती माहेत जोडूंक तुमकां विनंती करता. परत तुमकां समेस्तां देव बरें करूं. फाल्यां सकाळीं परत 8 वरांक मेळया. फाल्यांच्या दिसा आमी परत 8 वरांक मेळटल्या आनी संगाता नवेन करतल्या. तुमकां समेस्तांक देव बरें करूं. आतां आमी नवेनाक आयती जावचें. पात्रोन सांजता देवा आमचे पासून विनंती कर. पात्रोन सांजता देवा आमचे पासून विनंती कर. पात्रोन सांजता देवा आमचे पासून विनंती कर. बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी. आमेन. मोगळ बापनी नो सगळी सोमसो मोगाळ बाप आमचे मागणे ऐकता. बघे उजूता देव सरकारा सांज तुझ्या जीवनपणाच्या महिमेत असून आमचे पसून विनंती करता. सांज उता देव आणि संत भक्त प्रत्येक जण मोरी आमची सरकीची माई म्हणजे मजतींची जो आमच्या एक मात्र मध्यस्थ मारिफात आम्ही सांगता मागया. सुमिया जेजू ख्रिस्ता तू आमचो मध्यस्थ आणि देवाच्या करण्यास ओढ पाव. तुका आमचे मागणे भेटयता. तुका निधन रुजूता देवाक असलेल्या प्रत्येक स्थग दिसतो आम्ही उडास करता. भगवंता देवाच्या मोवाळ मोगाक आम्ही आमचे मागणे मेळयता. हे जेजू मनशाच्या कुटुंबात वेदकांच्या परमेन मोगा खातीर आम्ही तुका दिन वाचता. तुझ्या कुर्साच्या मरणाक आमचे मागणे आम्ही लक्षणान मेळयता. त्या बलिदाना वरवीं देवा निरंतर लाभ लाभता आणि समेस मनीस देवा मानवतात.
जेजू आमच्या भोवता देशी तू आता गरज आमच्या मध्ये आसा आहे म्हण आम्ही सत मानता तुझ्या पवित्र आत्म्यावरवी आमचे ते देवा सोप आणि बेले सुकुरो मग वाडाई आता मी बघे जुता देवाच्या विनवणेन तुझे बरे वादुवारचे गरजो आणि येत्रेग तुझ्या दैवी कुशेप्रमाणे तुझ्या करतो लय म्हण आम्ही बरवस्ताव हे जेजूच्या पवित्र आणि उदार काळजा सरमची बाती नेहमी तुझे ते दवरताव तुका सा महिमा मान आणि उगळाप सदा सर्वता आमेन सांजुता देवा लागी मागणे या संसारी जेजू सैरो आणि धर्म दुजा असलेल्या भाग्य जुता देवा या आमच्या मागण्या तू आमचे सवे मेळ जेजू सोडून तर सोमवार मुक्त जाणा जाल्लोय ताच्या सोडवणीची जी वार्ता तुवें पयस लोकांक गाजयली क्रिस्ताचे आणि मनुष्यकुळाच्या मोगान बरोवन तुवें रक्त साक्षाच्या मरणाद्वारे सर्ग आपणायलोय आणि अशें ह्या संवसारी जेजू लागीं तुका आसतलो इस्तगरीचो बांद तुवें सिर केलोय बारीक कड चडसणेनी संपण निराशेच्या परिस्थितीत असलेल्या सो तूं खेरीत शरती जावन आसाय तुझ्या मजतीचेर बरोबर वचोन ही म्हजी गरजण तुज्या पुनशताक पातीने नायला इकडी बरोबर श्याम मग बाबणीनो जायती ते सवां तुमी मेला मुखांतर वॉट्सअप मुखांतर तशेंच इतर विशेष करून हांगासर तुमी घालतात आनी आमचे लागीं मागोवंक विनंती करतात ह्या संदर्भात तुमचे खातीर विशेष करून आमी मागता हांगासर 13 जाणां बरी भलायकी फावो जावंक एकल्याची कार्य बऱ्या तरान जावंक 15 जाणां बरें काम मेळोवंक 12 जाणां कोरोना पिडेतावन बेगीन सुटका मेळोवंक 5 जाणां दोळ्यांची दिश्ट पाटी मेळोवंक 6 जाणां भुरग्यांचे देण्या फावो जावंक दोगां जाणां रीण फारीक करून करपा मेळोवंक एकल्याची गुमटेची शिरेची तकलेची दूख संपूर्ण रितीन गुण जावंक दोगांच्या हातापांयाच्या गांठीची दुखी गुण जावंक 13 जाणांचे मायग्रेन गुण जावंक एकल्याच्या घरांत अवेक बरी भलायकी मेळोवंक समाधानान संतोषान जियोवंक एका घरांत दोगा बाबा आनी माया मोगान जियोवंक अंमलपिणी पयस करन संतोषान एकवटान जियोवंक दोगा जाणांची रीण फारीक करून करपा मेळोवंक 8 जाणांक अंमलपिणेतान सुटका मेळोवंक दोगा जाणां काम परमनंट जावच्या पासत 14 जाणां दुस्त सत्तेच्या पिडेंतले राखून व्हरूंक 8 जाणां बरी सेरी फावो जावंक दोगा जाणां भुरग्यांचे बे पयस वचोवंक एकल्याचे बिझनेस बऱ्यान चलच्याक 7 जाणांची चिंतल्या काम बेगीन सुपंता पावच्याक 10 जाणांची कॅन्सर पिडा गुण जावंक एकल्याची कामाची भद्रती मेळच्या पासत 13 जाणां शिकूंक बरी मत आनी करपा मेळच्या पासत एकल्या भायर पडले भांगार पाटी मेळोवंक एकल्याची कोर्ट केस बेगीन सिद्धार्थ जावंक तशेंच 17 जाणां प्रत्येक ते सवा पासत मागोवंक विनंती केल्या सर विरेत्या पासत मागया आमा समेस्तां पासत मागया जे कोण मागता बसला तांचो उगडास करून तांचे पासत आमी मागया आमी ती बी घालया आमच्या हातू बारया सर्गीच्या बापाक आमी उलो मारया अर्गां तुका सुमिया जेजू ओगळप तुका सुमिया जेजू स्तुती तुका सुमिया जेजू आराधन तुका सुमिया जेजू वंदन तुका सुमिया जेजू हालेलुया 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 निरंतर उलो मारा सुमिया हालेलुया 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 मगळ सुमिया आम्ही तुझे मुखार उभारलेली सगळी मागणी तुका समर्पण दिता सांज उतात देवाच्या विनवणे तुझे मुखार उभारलेली मागणी आम्ही तुका भेटो दिता आमच्या मागण्या कांदी सर्वेस्परा आमच्या बोबेक साबदी सर्वेस्परा आमच्या उल्याक साबदी सर्वेस्परा मगलेले सगळे आमकां फोबो करे तू जाणाय सुमिया आमच्या काळजाचे हत्रे तू जाणाय आमच्या मोतीची चिंता तू जाणाय आमच्या सगळे कुडीचे आठवेटे तू जाणाय सुमिया आमकां कितें जाय कितें नजो ते सर्व तू जाणाय सुमिया तुझ्या उदार कळतीन मागलेले आमी हर एकल्याक फोबो करे माध्यम मुखात मिसाच्या बलिदान घडयतल्या हे नवेन करतले हर एकल्या भक्तीका तुझ्या कृपेच्या बेसावानी भर सपेस्त युवासनाक राखून सांभाळ विविध कष्ट नसता ओळख जाल्ल्या युवासनाक सांभाळ सुमिया बेसावानी भर ताची जिवीत नंतर कर म्हणून मागता सुमिया हालेलुया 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 नव्यानाच्या मागण्या मंदारशिया म्हज्या मतीर काळो काडण्या बसो बाबार्थ दंडोवना बेसारच्या म्हज्या आत्म्याच्या वैरीक तूं तुज्या पस्तली पदवेन पयस धांवडाय हे वर्त्या संता म्हज्या काळजाच्या गुणायत हांव तुका उलो मारता अशा सणलेल्या बरुसुचे कितें तेणें तुका देवान दिला म्हजे जिणेचे कांटे गुडे म्हज्या कळसाची घडसाण हांव तुका भेटयता तुज्या मोबायल माई पसीना मारिकीत तूं म्हाका मोगान आदासून सुदारसन वर एवढा पातीने तुजे कडेन म्हाका लोपकार तूं म्हाका आजोवन दी अशें आमच्या सुमिया जेजूचे माई मेवता नांव तुझ्या मजतीने अधिक अधिक परगटलेले जाव आमेन बघेव सुद्धा देवा उलय कष्ट अडचणी निराशेत असलेल्या जेजू मुखार बळाती शरती जावन आसच्या
बगे उजूता देवा आम्हापासून दिसू लागी विनंती आमच्या कर. आमच्या बाबासाहेब बिस्प साहेबांनी फुडाऱ्यांक जिजून कृपानी मजो दिन सांभाळचे खातीर आम्हापासून दिसू लागी विनंती कर. संसाराचो उजवड जावन आसता जेजूची सुवार्ता समेस्त मनशां पावोवंक जिजून आपल्या शेतांत वावरड्यान धडचे खातीर आम्हापासून दिसू लागी विनंती जेजू कर. बऱ्या गवळ्यान समेस्त लोकांक आपल्या पवित्र आत्म्याच्या कृपेन करया प्राजितक आनी शांती समाधाना घडचे खातीर आम्हापासून दिसू लागी विनंती कर. बग्यान कुटुंबांची येयल्या सुमया जिजून आमची कुटुंबां मोगाची बिडारां करचे खातीर आम्हापासून दिसू लागी विनंती करिल्ल्या कर. समेस्त बाबा आनी बऱ्या मनाच्या मनशां जिजून सास्तीक शांती आनी निरंतर उजवाड लाभोवचे खातीर आम्हापासून दिसू लागी विनंती आमी कर. समेस्त आनी जेजूच्या बळादी कृपेवरी देवसराच्या ताळण्याचेर संसाराच्या बुलोवण्याचेर आनी कुडीच्या अकरा बोडण्याचेर जैत वरच्या की आम्हापासून दिसू लागी विनंती कर. प्रार्थुया महिमेवंत धर्मदूत आनी रक्त साक्षा बगे उजवता देवा तुवें जेजूचो मोग जायत्या वांटलाय तो मोग आमच्या काळजांनी तूं सोडय पातकाच्या आनी स्वार्थाचे वाटो सोडून माया मोगाचे रस्ते धरूंक आमकां बळ आनी घटाय दी कस अडकळीमध्ये निराशेन आनी बेजारायन तुजी कुमक आमकां सदांच मेळोवन दी अशें याजिनीच्या पयना शबित्यान सुमकोन सगळी देवा बापाक आनी पुता आनी पवित्र आत्म्या निरंतर आराधन करूंक आमी पळोवची करी क्रिस्ता आमच्या सुमया वरवीं आमेन. एगडी परतोळे दांपी आमच्या हाताचे दवरया सुमयान सांजुता देव मुखांतर केल्ल्या बरेपणाचो उगडास करया सर्गीच्या बापाक त्रियेक देवाक आमी अर्घां दिवया 7 जाणांक शेड कोंकणी ताप गुण जाल्ल्या पासून 9 जाणांक वेद तकलेच्या दुखींतले गुण जाल्ल्या पासून 2 जाणां बरें काम फावो जाल्ल्या पासून 9 जाणांक बरी भलायकी फावो जाल्ल्या पासून 15 जाणां मागो लोपकार मेळ्ळ्या पासून अर्घां दितात तांचे संगत आमची अर्घां गोंदया सर्गीच्या बापाक आमी अर्घां दिवया अर्घां तुका सुमयान जेजू अर्घां तुका सुमयान अर्घां जेजू. तुका सुमयान जेजू अर्घां तुका अर्घां तुका सुमयान जेजू अर्घां तुका सुमयान जेजू वंदन तुका सुमयान जेजू ओगळप तुका सुमयान जेजू आराधन तुका सुमयान जेजू वंदितां तुका सुमयान जेजू महिमा तुका सुमयान जेजू हालेलुया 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 अर्घां जेजू ओगळप जेजू तुझी जेजू आराधन जेजू आमच्या जिविताचेर वतुल्ल्या सर बरोबरपासून केल्ल्या विस्मितापासून दिल्ल्या आशिर्वादापासून तुका आमी अर्घां दिता सुमया तूं भोवरतो काकुळदार विश्वासी मोगाळी मायपासी देव आमची जतन करताय आशिर्वादांनी भरताय त्या पासून तुका आमी अर्घां दिता सुमया सर भक्तीका सगाता मेळोन तुका आमी अर्घां दिता तुका जावं महिमा तुका जावं आराधन ओगळप हालेलुया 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 सर्गीच्या बाबा जेजू क्रिस्ता ते आमकां नव्यान जिनीत करून नव्या जिविताची कृपा तुवें आमकां दिल्या की बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका अर्घां सर्गीच्या दिता. बापा तुझ्या पवित्र सभेन बऱ्या गोळ्याच्या जतनेन आमकां सांभाळलेल्या की बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका अर्घां बापा या दिता. नव्यानाच्या कुटुंबा बगेवंत देवाच्या मजतीन तुवें येदुळूस केले आनी मुखार करूंक कुशविल्ले उपकारा पासत बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका अर्घां बापा दिता. तुवें तुजे ते पातये दिल्या सुखान आसतना गुमो केल्ल्यांक आनी कश्टां निराशेन सांबाळून धरलेल्या की बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका अर्घां बापा दिता. तुवें तुज्या दैवीक मोगान आमकां फतकातावन सुटका दिल्याक तुबवळी मती उजवाड दिल्याक आनी कधी दुखीने आमकां सवण दिल्याक बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका अर्घां दिता. बापा तुज्या एकल्याच जनीत पुता जेजूचे नवे तुवें देवसरार तत्तरिल्ल्याक आनी बिजूर काळजाच्या पवित्र आत्म्यान दिवच्या गठायन भरलेल्या की बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका अर्घां या दिता. पुंतळा सांजुदाच्या भक्तिकाची मागणी ऐकून तांची कंद बेजाराय पयस केल्ल्या खातीर बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका या अर्घां बग्यावन जाग्यार दिता. सांजुदा मुखांत जायती अजापां केल्ल्या खातीर बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका अर्घां सांजुदाच्या दिता. मजतीन या पुंतळार सबार प्रगतीची कामां जारी केल्ल्या खातीर बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका सांजुदा अर्घां मुखांत दिता. आमी मागले सर्व तुज्या खुशे प्रमाणे वेळा काळा ते गीत आमकां भोव केल्ल्या खातीर बापा बगेन तद्या मारिफात आमी तुका सुमयान अर्घां शिकलेले दिता. मागणे सांगाता म्हणया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे रास आमकां येवं तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारान जावं आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या मुक्षिता तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणें पडोवं दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार मोगाळ भाव भयणीन आमच्या पिडेस्त भोवणा पासो देवा लागीं आमी विस्वासान मागोवया सर्वेस्पर आमकां वायटांतली आनी अनुवारांतली निवार आयकमचे प्रार्थना सर्वेस्पर पिडेस्त जाल्यार आमच्या भावा भयणीची कस्तळू करे आयकमचे प्रार्थना सर्वेस्पर पिडेस्तांची सेवा करच्या समर्पित जाल्ल्या धाकटेरा नर्सनागारी सेवकांक पाव आयकमचे प्रार्थना सर्वेस्परा सकट पिडेस्तां ताळ्ळी आनी पातकांतली निवार आयकमचे प्रार्थना सर्वेस्परा तुज्या मनेरिना दवरच्या पिडेस्तां जिविताची बत्ती भलायकी आनी गुडी आत्म्याची गठाय दी आयकमचे प्रार्थना सर्गींच्या बापायच्या दिसा आमी आयकले आमच्या भाव भयणीची सर ते समाजारी कर्ण सांजुदाच्या भक्तिकाच्या जिणयेत आनी आशिल्लो संतोष आनी समाधान फोव कर आयकमचे प्रार्थना सर्गींच्या बाबा आमच्या लागीं प्रत्येक मागणे विस्तारले ते आमी तुका समर्पण दिता
तुझी खुशी वयत ती सर्व ते संवाद तुझ्यारी कर म्हणून आम्ही मागताव. आयक आमचे प्रार्थना येशू मगळ बाप्पा गावान तशे पर गावान हो ते काम नसताना तुझ्या सर्व तुझ्या भुरग्यांची काकूळ कर तांकां बरें काम फोबो कर तांचे जिवीत नंदन कर म्हणून आम्ही मागताव. आयक आमचे प्रार्थना येशू दयाळ बाप्पा हो तिची ने संगाती वा संगाती मेळन असताना तुझ्या सर्व आमच्या भाव भयणीचे तुझी दयाळ दिसत घाल तांकां बरी जिणी संगाती वा संगातीन मेळोन बरे कुटुंबाची जीवनचे देणे फोबो कर म्हणून आम्ही मागताव. आयक आमचे प्रार्थना येशू सर्वेस्परा भुरग्याचे देणे आशिल्ल्या सर्व काजुरी जोड्यांची बिरमात पाव तांच्या काजरी जिविताच्या मोगाचे फळ भुरग्याचे देणे तांकां फोबो कर तांचो कुटुंबा संतोष चडय म्हणून आम्ही मागताव. आयक आमचे प्रार्थना येशू बरी पिडेस तांचे भलायकी तुझी भुरगीं तुझी मजत मागतात आमची मागणी ऐक. नमार आणि एका गोळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृत आणि भरोशा तुका मिवलो मारता आम्ही बदेशी वेची बाळका या दुखाच्या गुणांत असताव. आजकार उस्कार सुन आम्ही तुका उदान करताव तर तुमचे शक्य येते तुझे एका गोळदळे आमचेर परते आणि अबदेश अपरा तुझे कसे स्थिती पळ जिजूक आमकां दखे हे दे आणि मुगाडी दिलो बी ओंकार मरिये पिडेस आमच्या भावा बहिणी सुडास काडया तांच्या बऱ्या भलायके बसोत मागया तरी एका देवाक मान करून सांगत म्हणया. महिमा तुका सरपदवेदारा देवा बापा कित्याक तुवें तुझे एकल्याच पुता जेजू क्रिस्ताक आमकां सुटका सुणोवन दिवच्या धाडलोय. महिमा तुका जेजू क्रिस्त बापाचे एकल्याच पुता कित्याक तूं आमचे अस्कत मनशा सेव घेवचे तितलो लानवीक जालोय आणि सर आमची पिडा गुण करून तुवें खुशी वेली. महिमा तुका देवा पवित्रात्म्या आमच्या बुजवणदारा कित्याक तूं आमची सर पिडा शिडा तुझ्या बळादीक पदवेन गुण करताय. प्रार्थुया बोदयाळ बापा आत्म्याच्या संकस्तानी आणि मतीच्या वकुडीच्या पिडेनी कस्तूंच्या तुझ्या साकरणीचे दयाळ दिसत घाल. तुवें रसुल्ल्यान तांकां नवो जीव दिवच्यो अबरीत कर अशें आमी सर्व पातकांनी तळ जावन पिडेशिण्यांतले गुण जावन वेगिस्तानी भलायकी लुळोवंक फावो कर क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं. सुम्याचे नावी आमचो आदार सर्वेस्पो तुमचे सोवे आसूं. प्रार्थुया बोदयाळ सुम्या बाबतच्या बुजवणदारा तुजी मीत मेरनातली दयाळ आमी मागताव. पिडे शिडेन कुस्तूं ज्या तुझ्या भुरग्यांक तांचे राखण बडवे सदांसान समाधानान सांबाळून दीत. एकामेका सुख समजुनी मना बैत पयस करून एकामेका काळजांतून भोगसून जिवून तांकां तूं आदार दी. आपल्या कस्तावरी सुदारून तुझे देन तांकां आपण बरी जाल्या म्हूण भोगून दी. तूं दयाळ सुमी सदांसांचे संगाता राव तांची आदली भलायकी तांकां फाटी मेळोवन दी आनी ती तुज्या पवित्र सभे सदांच तुका अर्घ दिवन दीत. जो जियेत आनी राजवट चलयताय ससनाच्या ससना. सर्वेस्पोर तुमचे सोवे आसो. तुमचे सोवे आसो. सर्वेस्पोर देव बाप तुमकां आशीर्वाद दिवं आपल्या मुखामळाचो प्रकाश तुमचेर फांकोवन तो तुमकां मैपासन आनी काकुळतीन वागोव. देवाचो एकलो सुपूत जेजू क्रिस्त बापाच्या उजव्याक मैपासान बसला आनी आपले बसावणे प्रमाणे संसार सरापर्यंत आमचे संगता आसा. तो आमचे सोवे राबोवन आमचे संरक्षण करूंक आमच्या मुखल्यान तो राबोवन तुमकां वाट दाखोव तुमच्या फाटल्यान तो राबोव आनी तुमची राखवण करूं. देवा पवित्र आत्म्यान जेजूच्या शिसांक उजवाडान भरले. तो तुमचे थंय आसचे सर्व वायट बसमोन उडोवंक आनी तुमची जिणी आपल्या प्रकाशान परजळीत करूं. आनी सर्व पदवेदार देवाचो आनी बापाचो आनी पुताचो आनी पवित्र आत्म्याचो आशीर्वाद तुमचेर देवो आनी तुमचे सवे सदांच आसो. वचून यात क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडटा. देवाचे वरकार. ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ
ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ ಎಷ್ಟೊಂದು ಉಪಕಾರ ನನ್ನ ಜೀವಿತದಲ್ಲಿ ನೀ ಮಾಡಿರುವೆ ಯೇಸುವೆ ಎಷ್ಟೊಂದು ಉಪಕಾರ ನನ್ನ ಜೀವಿತದಲ್ಲಿ ನೀ ಮಾಡಿರುವೆ ಯೇಸುವೆ ನನ್ನ ಪ್ರಾಣ ನೀ ನನ್ನ ಉಸಿರು ನೀ ನನ್ನ ಪ್ರಾಣ ನೀ ನನ್ನ ಉಸಿರು ನೀ ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಯೇಸುವಿಗೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ನಿರಂತರ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 हर गान जेसो गुलाब जेसो सोची जेसो आराधन जेस हालेलुया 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 हर गान तुका सुमिया जेसो गुलाब तुका सुमिया जेसो स्तुति तुका सुमिया जेसो आराधन तुका सुमिया जेसो हालेलुया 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 देखन बश्याम पगलबान बहिणीनो आमचो देव वरतो हे देवाची स्तुती करूंक आमी हांगासर आसा इकडे बरो आमची दिश्ट सुम्याचेर करसी आमी सुम्याचेर एक घडी बरो आमची दिश्ट कसली जाल्यार त्या देवा मुखार बसचे बोरते भाग देवान आमकां फोव केला त्या पासत ताका आमी अर्गां दिवया उबा रावन ताची स्तुती करया आनी संतोशान ही गीत आमी गावया वर्तो आमचो देव सर देवाप्रास बलिश्ट सर देवापास सत्यवान या देवा भायर दुसरो देव ना वर्तो देव या देवाची स्तुती करया उबी रावया ही गीत आमी गावया वर्तो आमचो देव ताका वाखुणुया बड़े बढ़िया वर्तो आमचो देव ताका वाखुणुया वर्तो आमचो देव ताका महिमा दिया
वरतो आमचो देव ताची स्तुती गावया वरतो आमचो देव ताकाय गावया बापाई तू आम्हा सर्व असो मोग करताय सगळ्या रस्त्या असो घेताय तू आमका गोपांत कितलो मोग तुवें आमचो केलोय रस्नार तो सर्गासो सासो बापय तो आम्हा सर्वासो मोग करताय सगळ्या रस्त्यासो घेताय तो आमका गोपा वरतो आमचो देव ताका वाकणुया वरतो आमचो देव ताका महिमा दिया वरतो आमचो देव ताची स्तुती गावया वरतो आमचो देव ताकाय गावया तुझे पुता संवसारात रडलोय तुझे पासोत पुरसार मेलोय म्हाका पातकांतून तोड केलोय कितलो तुवें म्हजो मोग केलो तुझ्या पुता संवसाराक धाडलो मुझे पासो कुरसार मेलो म्हाका पातकांतलो नितळ केलो वरतो आमचो देव ताका वाकणुया वरतो आमचो देव ताका महिमा दिव्या वरतो आमचो देव ताची स्तुती गावया वरतो आमचो देव ताकाय गावया आले Alleluia, alle, alleluia, alle, alleluia, alleluia, alleluia. निरंतर Alleluia, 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 alleluia. Argan tuka sumyan jesu, galap tuka sumyan jesu, aradan tuka sumyan jesu. Alleluia, alleluia, alleluia. सगळ्या काळजां तुका वंदिता सोम्या तू मोठो देव सगळ्या सत्तेचो देव सर्वद्वेदा देव सर्वबलिष्ठ देव सर जाणवयेचो देव तो आम्हा हरी एकल्या बेसवारी बरसो देव तुका महिमा तुका दवरादा नोगलाप हालेलुया हालेलुया प्रेज द लॉर्ड अर्गान तुका सोम्या जेजू ओगलाप तुका सोम्या जेजू आराधन तुका सोम्या जेजू हालेलुया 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 बसया एक घडी बरो सुमया पळया आमी ताचे मुखार बसूंक फावो न्ही ताची स्तुती करूंक फावो न्ही कित्याक ह्या मेळ्या वंटांनी ताचें नांव काडूंक आमी योग्य न्ही ह्या मेळ्या दोळ्यांनी ताका पळोवंक आमी फावो न्ही ह्या मेळ्या हातांनी आमी ताका ताळयो पेटोवन दिन वासूंक फावो न्ही पूण जाल्यारय सुमी आमकां एक आपोवणें दिता त्या बसोत आमी ताका अर्गां दिता पूण जाल्यारय आमच्या पातकाची दूख आमी धरूंक आसा एक घडी पर दोळे तांपया आमच्या पातकाची दूख धरया कळीत आसून कळीत नासलेल्या पातकाची दूख धरया कळीत आसून कळीत नासतना केल्ल्या पातकाची दूख धरया सोम्या आमच्या मतींत आमच्या चिंतनांनी आमच्या करण्यांनी तुजे कुशे विरोध जायत ती पातकां आमी केल्ली आसात तुका अखमान करची तुका निंदा करची तुका दुखोवची तुज्या सगळ्या जिवितांत प्रते रितीन अखमानाची पातकां आमी केल्ली आसा सोम्या सोम्या आमकां बोगोस म्हूण मागता हांव एक घडी बोरदोळे तांपया आमी केल्ल्या पदकाची दूख धरया सोम्या लक्षें बोगसणें मागया जायते बोटी आमी चिंतनांनी आनी करण्यांनी आमच्या स्वार्थाक आमच्या मसराक आमच्या अग्याक आमच्या अबलेसपणाक वळख जावन देवसराच्या ताळण्याक बलोवन आमी पदकां केल्लीं आसात सोम्या आमची काकूळट कर म्हूण आमी मागया बोगोस सोम्या पदकां आमची बोगोस बोगोस सोम्या पदकां म्हजी बोगोस बोगोस
सोम्या पातका मुजी भोगो परत एपटी उलो मरी आमी भोगो सोम्या पातका मुजी भोगो मगर भाव भयणीनो आमच्या पुतां दुवांनी आमच्या युवा जणांनी केल्ल्या पातकांची दूख धरया आमच्या भुरग्यांनी केल्ल्या पातकांची दूख धरया आमच्या आवय बापायन केल्ल्या पातकांची दूख धरया आमच्या कुटुंबाच्या सांद्यांनी केल्ल्या पातकांची रागा वरवीं मोसरा वरवीं हग्या वरवीं वडपणा वरवीं निंदे वरवीं रागा वरवीं विविध निष्ठुरचारा वरवीं केल्ल्या पातकांची दूख धरया तांच्या पातकाच्या बोगसण्या पासून विशेष करून मागया बोगूस सोम्या बोगूस पातकां तांची बोगोस म्हणून मागया आमी बोगोस सोम्या पातकां तांची फुडल्यान उलो मारी आमी बोगोस सोम्या पातकां तांची परत एवढी उलो मारया पातकाचे बक्षणे मग उलो मारया आमी बोगोस सोम्या पातकां तांची बोगोस मगर बाबणीनो अख्ख्या संसाराच्या पातकां खातीर उलो मारया जायते राजकारणी राजकारबारी जायते अधिकारी स्वार्था लागून मोसरा लागून हग्याक लागून हट्टाक लागून जायत्या लोकांक शोषीत करून आसात जायत्या लोकांक तांकनातली बऱ्याची वची दिवन आसात जायत्या लोकांक अडचणेन घालून आसात जायत्या लोकांच्या दुखांक घराण जाल्ले आसात अख्ख्या संवसारा पासून संवसाराच्या पातकां पासून आम्हा समेस्ताच्या पातकां पासून देवाची काकूळट आमी मागया संवसाराक देवाची काकूळट विशेष मोपान देव येवच्या पासून मागया उलो मारया आमी बोगोस सोम्या बोगोस आमची पातकां बोगोस म्हणून मागया सोम्या पातकां आमची बोगो उलो मारा बोगोस सोम्या पातकां आमची परत उलो मारा सुका घरान तुझ्या मुखार अर्ध्या पडोवन बोगोस सोम्या म्हजी पातकां बोगोस म्हणल्या बरी आमी आमच्या पातकाची दूख धरता सोम्या बोगोस सोम्या पातकां आमची मुगळ बापडीनो आमचें समर्पण करया वखता सगळे आमच्या कुडीचें समर्पण आमच्या विशेष करून मतीची आमच्या काळजाची आमच्या सगळ्या कुडीची सर्व पिडाशिडा अस्कतकाय विशेष करून सोम्याक समर्पण देवया माथ्याच्या केसांतल्यान पांयाच्या नक्षे पर्यंत सगळी आमची पिडाशिडा सोम्याच्या पांयां तळा समर्पण देवया विशेष करून आमच्या युवा जणांक सोम्याच्या पांयां तळा समर्पण देवया आमचे युवा जण आसात जायते जण कस्तार आसात काम नासतना आसात सैरीक नासतना आसात काजरी जिवीत जिये नासतना विविध रितीन वळख जाल्ले आसात समस्यांक बली जाल्ले आसात वायट सवयांक बली जाल्ले आसात मादक द्रव्यां ड्रग्स अफिमो गांजा तसले तशेंच बिडी सिगरेट सोरो अमाल पिवण्यात जाल्या विशिश्ट संगतीक बली जावन रुदान करच्या आनी कुटुंबाक कस्तार घालच्या सर्व युवा जणां पासून विशेष करून आमी मागया सुरेस्पोर देव तांचेर आशिर्वाद घालून दी कृपे देण्यान तांकां बरोवन दी आशिर्वादान नेटोवन दी आमच्या भुरग्या बाळांक पिडेस्त भाव भयणींक कश्ट दिल्या भाव भयणींक विशेष करून सोम्याच्या पांयां तळा समर्पया माध्यम मुखांतर मिसाचे बलिदान भेटयतात आराधन करतात देवाची काकूळट देवाची कृपा देवाची भलायकी देवाची सकत मागून घेतात त्या सर्व भक्तिकां पासून आमी मागया पिडेस्त आमच्या भाव भयणी पासून मागया परगांवांत आसलेल्या आमच्या भाव भयणी पासून मागया तांकां सोम्याच्या पांयां तळा समर्पण देवया सोमी आमकां हरी एकल्याक आपडोवन दी गुण करून दी ताच्या सक्तेन आमकां बरोवन दी ताच्या बेसांवांनी आमकां बरोवन दी आमची पिडा शिडा गुण करून दी आमच्या काळजा मतीक सुटका सुडवण समाधान बरी भलायकी बेसांवादार कृपा फोव करून दी म्हणून विशेष करून आमी मागया ह्या संदर्भात जेजू आपयता आमकां जेजू आपयता ताच्या गोपांत रावंक आपयता जेजू आपयता आमकां भलायकी जोड घेवंक आपयता दुखां आमची पुसूंक तो आपयता धैर्यान आमकां रावंक तो आपयता खंयच्याय घडये उलो मारल्यार तक्षण जेजू लागीं आसूं आमचो सोमी आमकां आदार दिता गोपांत सांबाळता ह्या सोम्याक आमी उलो मारया आमी जेजू आपयता
जेजू आपयता ह्या वखदाक ताचे लक्षी भलायकी घेवंक तो आमकां आपयता ताचे समाधान घेवंक तो आमकां आपयता ताची भलायकी आमकां झोण घेवंक तो आपयता जेजू आपयता कष्टां सांपळताना नष्टांनी अडसताना कष्टांक संपडताना नश्टांक अडसताना कष्टां सांपळताना नष्टांनी अडसताना निराश सोडून दैरान रावूंक निराश नाका दैरान आमचे तकले उखलून धरूंक ताचेर विश्वास दवरूंक तो आमकां आपयता उखलून धरता निराश नाका दैरान आपय तो तुका उखलून धरता जेजू आपयता येया तुमी कष्ट केला न्ही वजन वयतलें न्हू हांव तुमकां विश्व दिता म्हणलो जेजू आमकां आपोवन आसा ताची भलायकी जोडोवंक ताचें समाधान जोडोवंक कृपेन बरो जेजू आपयता पिडे शिडे वेळार जेजू आमी उलो मारलो जाल्यार कोणीय तो जावं दी भेदभाव नासतना तो आमची भलायकी पाटे दिता देखून विश्वासार सोम्या उलो मारूंक सोम्याक आपणूचे प्रयत्न करया आनी सोमी खंडीत आमकां भलायकी दिता पिडे शिडे वेळार जेजू उलो दिल्यार जेजू उलो दिल्यार पिडे शिडे वेळार जेजू उलो जावं दी भेदभाव नासतना कोणी तो जावं दी भेदभाव नासता भलायकी पाटी दिता कोणी तो जावं दी भेदभाव नासता भलायकी ताची पाटी दिता जेजू आपयता जेजू जेजू आपयता ह्या वखदाक जेजू येया तुमी कष्ट केल्यान आनी वजन वयतलें हांव तुमकां विश्व दिता म्हणलो जेजू आज आमकां आपयता तुका रूपांत प्रिय जेजू आपयता हालेलुया हालेलुया हरा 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 शदर बला बला बसंडग बलंदलय्या रा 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 येसुवे येसुवे वंदने येसुवे आराधने येसुवे स्तोत्र येसुवे जेजू जेजू दाविदाच्या पुटांची कबूल कर तुझ्या बेसवाने आमकां बा तुझ्या आशीर्वादाने आमकां बा आमकां गुण कर आपण जेजू हालेलुया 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 हाथ उभारा हालेलुया निरंतर उलो मारा हालेलुया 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 उलो मारा निरंतर उलो मारा हाथ उभार खडा नसताना उलो मारा निरंतर उलो मारा सम्या बमरता उलो मारा सम्या सम्या आमकां आपणो दी गुण करो दी सम्या सम्या देवाने आशीर्वादित कर बेसवाने बस सम्या आपण सम्या आपण आपण तुझ्या दैविक सत्यान आमकां आपण तुझी गुण करची दैवी सगत आमच्या शिरा शिराने वळे तुझ्या पवित्र का सोडून आमकां तुझे निदान कर तुझ्या नावान आमकां बरे कर सम्या तुझ्या नावान आमकां गुण कर तुझ्या नावान आमकां सुडका दी सोडवांटी बेसवाने बस सम्या हालेलुया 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 ಯೇಸುವೆ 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 ಮುಟ್ಟಿ ಗುಣಪಡಿಸಿ ಯೇಸುವೆ ನಿಮ್ಮ ದಿವ್ಯ ಕರಗಳಿಂದ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಮುಟ್ಟಿ ಗುಣಪಡಿಸಿ ದಿವ್ಯ ನಾಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮನ್ನು ಮುಟ್ಟಿ ಗುಣಪಡಿಸಿ ಯೇಸುವೆ ಅಪ್ಪುಡು ಗುಣಕರ್ ಸಮಯ ತುझ्या पवित्र सत्य तुझ्या पवित्र पदवे नमका गुणकर समया touch us Lord heal us touch us heal us Lord hallelujah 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 amen hallelujah hallelujah
तुझा महिमा जेजू सोम्या आमच्या वैजा गुण कर आमका गुण कर जेजू आमच्या पिडेंतली सरकस्ता संकटांतली मोतीच्या पिडेंतली कुडीच्या दगदांतली आमकां रिवा गुण कर जेजू गुण कर जेजू गुण कर आमकां जेजू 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 गुण कर जेजू हालेलुया आमेन हालेलुया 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 सगळं बाबडी आमच्या हात तकलेचेर दवरया पवित्रात्म्याची मजत मागया वक्ता पवित्रात्म्या आमच्या देवानी आमकां अभिषेक्त कर देण्याच्या दातारा देवान ये तुझे कृपेन आमकां बोर तुझे सक्तेन आमकां बोर बेटा बेटांनी आमकां राखून सांबाळ ती वेळ आनी ती घडी खंयची म्हण आमी नेणाव पवित्रात्म्या देवान ये आमच्या मुखल्यार रावन आमकां वाट दाखय पवित्रात्म्या देवानी आमच्या फाटल्यार रावन आमचें संरक्षण कर पवित्रात्म्या आमच्या बगल्यार रावन आमकां सांगात दी पवित्रात्म्या आमच्या वयर रावन आमकां आशिर्वाद लाभय पवित्रात्म्या आमकां तुजी तेंपलां कर पवित्रात्म्या आमचे जिवी तुज्या फळांनी नेटय पवित्रात्म्या आमचे जिवी तुज्या देण्यांनी भर संतुष्ट कर पवित्रात्म्या आमचे जिवीत तुझे ते संपूर्ण करे हे पवित्रात्म्या देवान ये अभिषिक्त कर म्हणून आम्ही मागया देण्यांच्या दातारा या संदर्भात पवित्र उदकाचो शिवर तुमचेर पडतलो आणि खंडित तुम्ही आशीर्वादी जातल्यात मध्यम मुखांतर पवित्रात्म्याची मजत मागतल्या सर भक्तिकांक देवाच्या उतराची सकत तुमचे देवतली देवाच्या उतराचो सत्य देवाच्या उतराचो शिवर तुमचेर पडतलो तुम्ही अभिषिक्त जातल्यात देण्याच्या दातारा कृपेच्या सागोरा सर्गींच्या रसनारा आत्म्या पदवेदारा देण्याच्या दातारा कृपेच्या सागोरा सर्गींच्या रसनारा आत्म्या पदवेदारा जाणवायन तुझ्या बर मनाक म्हज्या कृपेन बर म्हाका दिवंक तुका सेवा जाणवायन तुझ्या बर मनाक म्हज्या कृपेन बर म्हाका दिवंक तुका सेवा जाणवायन तुझ्या बर मनाक म्हज्या कृपेन बर म्हाका दिवंक तुका सेवा सर्गींच्या
आत्म्या आमच्या देवाने पोचवण्याचे देवाने आलेल्या पवित्र आत्म्या सर भक्तिकांचे देवाने तक अभिषेक कर तुझे कृपेच्या देण्याने बर सत्यान दैनान बर पवित्र आत्म्या हालेलुया हालेलुया अदुबारिया हालेलुया हालेलुया हमारा सोम्या हालेलुया पवित्र आत्मा सत्याचा बोल देता तो पवित्र आत्मा आमच्या कृपेला नाही बेसवानी भरता तो पवित्र आत्मा आमच्या देवाने आओ नाही हालेलुया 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 निरंतर हालेलुया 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 बोला मारा हालेलुया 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 मगळ पवित्र आत्म्या पारकलिता त्रिएक देवा आमच्या ते देवाने आमका अभिषेक कर सर भक्ती का ते देवाने त्यांच्या बुकल्या राहून तू ताका वाट दगे पवित्र आत्म्या त्यांच्या पाटल्या राहून त्याचे संरक्षण कर त्यांच्या बुकले राहून तू ताका सकाळी त्यांच्या वैरावरी आशीर्वाद लाभ पवित्र आत्म्या कृपेन बर सक्तेन बर बेसवानी बर पवित्र आत्म्या हालेलुया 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 अर्गांतुका सुमियान जेजू पडल्यान बरे नित्ता तू बारी अर्गांतुका सुमियान जेजू उगळप तुका सुमियान जेजू स्तुती तुका सुमियान जेजू आराधना तुका सुमियान जेजू हालेलुया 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 सुमियाक दिन वासून दोन ताळयो पेडया जोरान प्रेज द लॉर्ड हालेलुया जोरान हालेलुया हालेलुया आम्ही आशीर्वाद घेऊंक गावया गीत येद्या व्हडा सक्रामेंता सगळी दिमी घालया येद्या व्हडा सक्रामेंता साष्टांग नमन करूया पूर्विल्या त्या रूपा बोला नव्यो रीती आदार्या सोलवण वेचास्कत विश्व्या भावार्थाचे बोळ दिव्या जशे बापा तशेच पुता उल्हासानी स्तुती जा पदवी महिमा सस्ता सस्ता एका स्थाळ्यार हसीता तुका दोगांच्या स्पिरिता समसमी नावळता प्रार्थुया ये देवाच्या विचित्र सक्रामेंताका तुझ्या कष्टाचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुझ्या सोडवणेचो फळ सदांच आमचे ते बगी सारको तुझ्या कुडीच्या आनी रक्ताच्या मिस्तेरांक फोव तो मार करूंक आमकां फोव कर अशें आमच्या दिसपट्ट्या जिवितांत तुझ्या बेसांवांनी आमी सदांच भरलेलीं जावं प्रत्येक रितीन आमच्या युवासणां तुझ्या बेसांवांनी भर सर्व कष्ट नसता वळख जाल्ल्या युवासणाक आशिर्वादीत कर वाईट सवय बली झाल्या युवाजनाक राखून सांभाळ तांचे जिवीत नंदन कर समेस्त युवाजनांनी तुझो मोग करून तुझ्या सेगुणांनी वाडोवन तांचे जिवीत सुभामपणी देण्यानी बरोवन अवश्य कर म्हण आमी मागता जोती येताय आनी राजवर्सल येताय ससनाच्या ससना
आमी उबी रावया आमच्या दुबारया आमच्या सुमयाक आमी हरसून म्हणया सदैव जावं सुमयाचे नाव आता आणि सदा सर्वदा सदैव जावं सुमयाचे नाव आता आणि सदा सर्वदा सदैव जावं सुमयाचे नाव आता आणि सदा आता आणि सदा सर्वदा सदैव जाव सुमे आता आणि सदा सर्वदा आता आणि सदा आता आणि सदा सर्वदा सदैव जाव सदैव जावं सुमयाचे नाव आता आणि सदा हालेलुया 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 प्रेज द लॉर्ड हालेलुया मग बाबडीनो परत भल्या सकाळी कितल्या वरां 8 वरां भल्या सकाळी मध्यम मुखांतर मिसाचे बलिदान भेटयतल्यान भल्या सकाळी 8 वरार नोवेनाक च्या मिसाक नोवेनाक आनी सक्रामेंताच्या रदनाक आयती जावचें परत तुमकां समेस्तांक देव बरें करून म्हणटा भल्या विशेष करून काजरी जोड्या बसोत आमी मागता आनी माणे गीत उपकारी काळजान दिनवाशी मोरा सम्याक गांधिया देण्या पासून ताच्या मोगा पासून पोत्या उकार कसो बाबुड्या उपकारी काळजान दिनवाशी मोरा सम्याक गांधिव्या पासून ताच्या मोगापासून वत्या उकात सोबाबुड्या मोगाळ पुता सोमे अवघाल मोरे शिवादीव आमकां भगेन कृष्णाच्या गुरवेन आमकां आमचे देवा आमच्या दुस्पनांतले बाबाच्या आनी पुताच्या आनी पवित्रात्म्याचे नावी आमेन